Subscribe to our channel Sin TV HD Drama and press the bell icon for the latest updates. मोहब्बता मीरास असांजी मेहनता मीरास असांजी बच्चल जो भाव LLB पास कोडर कुले थी अड़े तो के त टाई बदल हुजे कोट पातल हुजे तो ही छा कयो करम खान मां कुझु बि नाहे कयो बसि अदा वॾे जो हुकुम हो इन करे पंहिंजी ज़मीन ते मां हारपो थो कयां मां त इन शहर जो तमामु वॾो वकील बणिजण थो चाहियां ऐं मुआशिरे में हिकु इज़तदार शख़्स थियणु थो चाहियां गलत थो करे बचल अड़े जेकॾहिं तोखे हारपो कराइणो हुअसि त पोइ तोखे पढ़ाई छो मां बि घाट घाट जो पाणी पीतो आहे पर ज़िंदगीअ में पहिरियों दफ़ो कंहिं वकील जे कुल्हे ते कोडर ॾिठी अथमि सचल गा न नाराज़ नथी करे मूंखे रुॻो एतिरो ॿुधा त बच्चल खान जी आख़िर तोसां दुश्मनी कहिड़ी आहे असां हिकु ई अबे अमर जी औलाद आहियूं करम खान अलाह न करे कॾहिं जा दुश्मन छो थियूं या दुश्मनी न आहे त ॿियो छा आहे ही ॾिस हथ जे आङुरियुनि में बि विथी आहे हाणे तूं पंहिंजे हाम ते हथ रखी ॾिस सोच जेकॾहिं तुंहिंजी जाइ ते बच्चल खान जो पुटु हुजे हा ऐं एॾो पढ़ियल लिखियल हुजे हा पोइ हुनखे कोडर खणाए हा शायदि उनखां बि हारपो ई कराया त पोइ तोखां हारपो छो थो कराए ॿुधाए न इहा ॻाल्हि मुंहिंजी सम्झ खां ॿाहिरि आहे करम खान पर मां तोखे सम्झाए सघां थो हिकु साल जे अंदरि हर वॾे माण्हूअ जे वात ते तुंहिंजो नालो हूंदो अड़े तोखे बंगलो हूंदो मूंखां भली गाॾी हूंदई त पोइ सम्झाए न सचल गा न सोची छा तो हली आ अची गाॾी में वेह उनकी जिंदगी एक जहिड़ी पुट अदा इदन रो न कादन जी कबर दुआ करिस त अल्लाह साईं कुशादी कबर कर सूर्य लगा यार कादन तो पंहिंजे मथां मन मिठी अदा थी आराम सां छा ॿुधाए त मूं वटि रोण खां सवाइ कुझु रहियो बि न चाचा ईदन दुखनि ऐं सुखनि जो मालिक पंहिंजी मर्ज़ी वारो आहे हीअ रुॻो कादन जी क़बर न सम्झ पर हिन सां गॾु संदसि मंग बि जहिड़े ई दफ़न थी वई पंहिंजे सवट सां विढ़ी करे कादन जे लाइ संग वरितो हीअ हर हिकु उन ओढ़े पीउ जी क़बर आहे जंहिंजा जवान पुट जुदा थी विया अदा इदन इहे जे ॻाल्हियूं सोचींदे जी झुरंदो रहंदी कलमो पढ़ अल्लाह खे यादि कर जंहिं ॾुख ॾिना अथई न उन वटि ख़ुशी जी बि खोट कोन्हे अदा सब्र कयो सब्र खां सवाइ ॿियो को रस्तो न आहे अदा ईदन सब्र खां सवाइ ॿियो को रस्तो न आहे बस दुआ ॾिस शहीद आहे दुआ ॾिस
अदा वलन पुट तू मुझे दुखन जो बार खणी सघी अलाह ॾींदा बाबा मां त कादर जहिड़ो त कोन थी सघंदुसि पर बाबा मां हिन खानदान लाइ ॾींहुं राति रत लोड़ींदुसि बाबा ही ॾिस अदा कादर जे भाउ जी कब्र जो कसम खाई थो चवां बाबा मूंखे बेगरताई जो बात खणण न चइजांइ बाबा अदा वलन ही वक्त इन्हनि ॻाल्हियुनि करण जो न आहे चाचा अथनि अञा त अदे कादन जी कब्र जी मिटी बि कोन सुकी आहे कबूल पुट शलब घोट थिए बाक़ी कादन जी कब्र खे मुंहिंजा गोड़ा कॾहिं सुकण न ॾींदा वलन पुट मां तोखे हिन जे बारे में कुझु न चवंदुसि पर तुंहिंजी माउ अदा इधर सॼी ॻाल्हि सम्झी वियो वक़्तु अचण ते वलण खे आउं पाणे सम्झाईंदुसि तूं दिलि जाए कर चाचा इधन इनकार न कजांइ जुमाणो असां पढ़ाईंदासीं न बाबा कांधपो ऐं टीजो भाइरनि कयो बाक़ी जुमाणो पहिरियों घर धणी पढ़ाईंदा चाचा इधन इन्ही अख सां मूं ॾांहुं निहार पोइ ॿुधाए त मां केरु आहियां अब्बा तूं पुट त वाकई अदे भूरल जो आहीं पर मां तोखे वलण कादन जी शहज़ादीअ जी सम्झंदो आहियां त पोइ चाचा ॻाल्हि ख़तम थी वई मां बि त घर जो भाती आहियां न पर साॼे वारा त इहो ई चवंदा त कादर जो जुमाणो चाचे भूरल जे घर थियो न बाबा जुमाणो अदे ईदन जे घर ई थींदो जीअं जुमाणो पढ़जी वियो पोइ सूअ लहंदी अदा भूरल तूं मालिक आहीं जीअं वॾाई कम खे संभाल पर मां त जहिड़े ई मरी वियो आहियां शुक्र आहे जो अॼु पंहिंजे घर जी चाहे त नसीब थी 3 ॾींहं तॾे ते वेही वेही आउं त सुकी वई हुअसि अम्मा बेचारी मासी पीराणीअ जो हाल ॾिठई न 3 ॾींहं गुज़री विया अथसि मानीअ जो गिरह खणी न वात ते न रखियो अथई हीअ मां जवान पुट वेचारी खे जिगरी धक लॻो आहे ऐं हुन शहज़ादी खे ॾिठई भाउ जे विछोड़े खां पोइ पंहिंजा हाल कहिड़ा करे छॾिया अथसि हा मां अदे वलणी काके ईदन भी रोई रोई रातियूं ॾींहं गुज़ारिया ओ बेसुरे बुनियाद जी ॿुधे पुट जाड़े खान जा के हाल अहवाल मुंहिंजे पुटनि ते त 12 महीना कावड़ियो वतो वरी छा कयो आहे मुंहिंजे पुट अधे उर्स जो विहांउ अध में छॾियो इहो तो वञे सेवण वरी पुट उतांसे लाहूत विदा सो बि पंथ बाबा उहो त हर साल वेंदो आहे पोइ इहा हाणे कहिड़ी नई ॻाल्हि आहे अम्मा 4 ॾींहं तरसे हा अधे उर्स जो विहांउ गुज़री वञे हा पोइ वञी धूड़ पाए हा अबा अदो जाड़ो मवाली मुर्स आहे अदे मना सजण खे आसरो नई वरी दुश्मन खे भो मां वेठो आहियां न तव्हांजो आसरो थी तव्हांजो भरजलो थी वरी बि ख़ैर मता अदा जाड़ो मोटी अचे अञा शादी में ॾींहं पिया आहिनि बाबा जाड़ो हाणे किथां मोटंदो जाड़े जो तूं आसरो ई न कर बाबा हो लाहूती आयो त ठीक न त माणे ॿुधई थी दुहल मां वॼाईंदुसि मुतो तूं वॼाईंदी पर जेकॾहिं सुर खां हिकिड़ो तिर बि घुसे न त दुहल छॾे सॼे राज जे साम्हूं डोंकनि जो ॾारो ॾींदोसांइ परवाह न कर बाबा अहिड़ो मुतो वॼाईंदसि जो वार कांडारजी वेंदई असांखे बि अम्मा जी दुआ थियल आहे माणे जी दुआ माणे जण को मुतो वॼाई बाबा इहा का मजाक आ छा अम्मा भेड़न के जिया मामे बच्चू फकीर जी भेण तई का मजाक कोने कीअं अदा राणे खे बि त इहे 4 अखर जेके पेट में अथस मामे बच्चूअ जा सेखारियल न ॿियो कंहिंजा ने हा हा चओ मूंखे बेबुनियादी चओ अञा बि चओ न तूं त लाजे छो पुटनि जे पोयां बस दुश्मन थी लॻो वई हिकिड़े खे घर छॾराई ॿिए जे पोयां अची पियो वई ऐं हाणे चई थो त राज जे साम्हूं ॾोका हणंदो सही वाह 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 अम्मा ही जेको आहे न अदो राणो ईअं घर कोन छॾींदो सुथरो बाक़ी हा अदा जाड़े खां भींग ई भली आ तूं बि पी जी भर झलोती थी हा तोखे जाड़े जा कपिड़ा कोन धोइणा पवंदा न तूं बि चई थी त जाड़ो टरियो चङो आहे मर न इहो पुट लाहूती बन के अची पहुचंदी
ॿियो केॾांहुं वेंदो आहे मां? तव्हां वञी मामे उर्स वारनि जे विहांउ जी तयारी कयो। ख़ैर असां अॼु तॾो कजो आहे, जुमाणो बि थी वेंदो। विहांउ थिए त को 2 टे 4 ॾोकड़ अचनि त पोइ न्याणीअ जे लाइ कुझु सोचिजे। इन जी तूं फिकुर न कर, मूं सॼो बंदोबस्त करे छॾियो आहे। मां नचण ते सभु कुझु ॿुधाईंदी सही। वञा थी अते उर्स वारनि वटां थी अचां। मौला सां अचिजांइ। पीराणा, इहा ॻाल्हि त मूंखे मौली साहब पंहिंजे मुंहं सां ॿुधाई हुई, पर मां सोचां थो त कादन जी आख़िर कंहिंसां दुश्मनी, हुनजो कातिल केरु आहे? बचल खान कादन जा दुश्मन त हुया। पीराणा, ॻाल्हि रुमाल में वेड़े न कर, सिधी कर। बचल खान तव्हांखे इहा ख़बर न हुई त कादन वारी मंग इहा पहिरें कंहिं ॿिए खे मिलियल हुई। ईदन सौट सां झेड़ो करे ॾिनल संग माइटनि खां मोटाए ऐं पुटु मंगायो। माना त जिन मुहाणनि खे पहिरीं संग मिलियल हो उन्हनि कादन खे मारियो आहे? हा, पर कादन खे माराइण वारो मुंहिंजी छो पए पीराणा? ॿुधाए न, उहो माण्हू केरु आहे जंहिंजे ज़ोर ते कादन खे माइटनि मारियो? इहो ईदन खां पुछो त इहे मुहाणा कंहिंजे राज में था रहनि। उन्हनि ई चोरनि जे भर में रहनि था ऐं तव्हांखे इहा सभु ख़बर आहे त चोर कंहिंजे राज जा आहिनि। ये असांजे तॾे ते कीअं आयो आहे? बचल खान ही असांजे ज़ख़्मनि ते लूण बुरकण आयो आहे। इहो ई त आहे कादन जो कातिल। ख़ैर आहे, दर ते आयल दुश्मन खे बि खिली खिकारबो आहे पीराणा। करम खान, हिन दफ़े भला इलेक्शन वक़्त खां अॻु थी थिए छा जो तूं मुंहिंजे तॾे ते मूंसां मिलण आयो आहे? बचल खान, मां फातिह ख़वानी लाइ आयो आहियां। करम खान, तॾे ते आयो हुई, जेकी ख़िदमत ख़ातिरी चवंदे उहा कंदासीं, बाक़ी तुंहिंजी फातिह न वठंदासीं। पीराणा, बचल खान जे राज जो चङो मुड़िस तूं ई छा, या वरी बचल खान पंहिंजी पग लाइ तुंहिंजे मथे ते रखी आहे? मुंहिंजे मथे ते जेका पग आहे या पीराणे जहिड़नि भाइरनि ई बदिराई आहे मूंखे। इन जे करे ई मां भाइरनि खां कंध न आहियां कढाईंदो। बचल खान, माना त तूं फातिह कोन वठंदो। करम खान, पहिरें खून जो हिसाब ॾियणो पवंदो ऐं नियाणियूं वठी तॾे ते ईंदे, पोइ तोखे माफ़ कंदासीं। पहिरियां मूं ते खून त साबित कयो, पोइ जिथे बि फ़ैसिलो रखराईंदो मां ईंदुसि, चटी पई त भरींदुसि। तोसां फ़ैसिलो कहिड़ो कयूं? कादन तुंहिंजे राज में मच्छी मारण वियो हो, असांखे खून तूं भरे ॾींदे, ऐं कातिल बि वञी तूं पाण ॻोल्ह। बचल खान, कातिल वञी तूं पाण ॻोल्ह। जे माण्हूअ जी मूंखे नाले जी बि ख़बर कोन्हे, उन जो खून मां छो भरियां? अमराव ॿुॾी मोआ दरिया में मच्छियुनि मांस पटियो अथसि, तव्हां वरी चओ था त खून थियो आहे। मुड़ुस खे हथ सां मारायो अथई करम खान, ऐं खून तोखां ई भराईंदुसि। खून त मां कोन भरींदुसि। मुहाणो ॿुॾी मोआ मिसकीन माण्हू हो, उन जो मूंखे अहसास आहे। बाक़ी जेकॾहिं भाई पी में चओ त हुन ग़रीब लाइ मदद जे वास्ते 2-3 लख मां तव्हांखे ॾेई सघां थो। मुंहिंजे राज में जेको पिनण जहिड़ो बि थी वियो न, त करम खान कन खोले ॿुधी छॾ, जे गैरत हुजनि त तो जहिड़े दुश्मन जे दर ते पिनण लाइ बि न वेंदा। बचल खान, मां तुंहिंजो दुश्मन न आहियां, तुंहिंजो दोस्त आहियां। अखियूं खोल, डिघी नज़र कर। बचल खान जो दोस्त तो जहिड़ो नथो थी सघे। तो दुश्मनी कई आहे मूंसां। ऐं हा, हिकिड़ी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ, असांखे दुश्मन सां खूब निभाइणो आहे। दुश्मन?
दुश्मन मां तुंहिंजो आहियां त कोन, पर जेकॾहिं दुश्मन थो सम्झी त पोइ मां बि करम खान आहियां, करम खान। रुपए रुपए जो हिसाब कंदो साईं, करम खान जे कर खां रब बचाएव। पर जड़ा प्रकार अथव न, तांजो बचण ॾाढो मुश्किल आ। वीराणा, ॻोठ जे पखीअ खे बि ख़बर न पए त को कादर जो क़त्ल थियो आहे। छा मां उताक में महिमाननि खे मानी खाराइण लाइ आयो आहियां? सॼो ॾींहुं जेकॾहिं मूंखे ॿनी बारे में ई गुज़ारणो हुयो त पोइ अता बचल खान मूंखे पढ़ायो छो? अलाए केतिरा भेरा चयो अथमि त मां वकालत कंदुसि, त अता बचल इजाज़त ई नथो ॾे। कुझु करिणो आहे त मूंखे ही घर छॾिणो ई पवंदो। बाबा तू बाबा गोठ में तो के गोलींदा था वतन पूरा बचल खान पुलिस जी चौकियूं पुछाईंदो तो हुते, तूं वेठो तो हुते दरगाह ते कमकार करी। गोठ में बाबा गोठ में बचल खान के जल्दी खबर पइजी वेंदी त दातू किथे आहे। असां त बाबा मुर्शिद वरियल साईं जे हुक्म खां सवाइ हिकिड़ो कदम बि इन दरगाह खां ॿाहिरि नथा रखी सघूं। बाबा बाबा साईं वरियल शाह तोखे गोठ वञण खां को झलियो आहे छा? यार ही पंहिंजा कहिड़ा फ़क़ीराना हाल कया अथई। छा थियो अथई? ख़ैर त आहे न? छा थियो आहे? छा थियो? फोक फ़क़ीर मूंखे का ख़बर कान्हे का। गुज जी ख़बर ख़ुदा खे ऐं ख़ुदा वारनि खे। मां त ऐबदार, गुनाहगार, ख़ताकार इंसान आहियां। अबादा बाबा ये जेका मुंहिंजी अछी ॾाढ़ी आहे न, ये अछी ॾाढ़ी वो उस समय कान कई आहे। घाट घाट जो पाणी पीतो अथमि, दर दर ते दोहलो अॼायो अथमि। यार तूं हेॾो नाले वारो चो, तोखे ही रंग कीअं लॻो? रंग त सभु उन रंगीअ जा आहिनि, ऐं जिन खे रंगीअ जा रंग लॻंदा आहिनि उहे ॾातू न, पर ॾात धणी सरबा आहिनि। मां त अञा ॾातू थो सजां। फोग फ़क़ीर दुआ कर त मुर्शिद साईं जी तरफ़ों मिलियल हीअ फ़क़ीरी क़बर ताईं क़ाइमु रहे। बाबा अल्लाह पाक तुंहिंजी इहा फ़क़ीरी क़ाइमु रखे ऐं दाइमु रखे। पर रह वञी पंहिंजे ॻोठ में, तुंहिंजा ही हाल ॾिसी माण्हू तुंहिंजे मथां खिलंदा। खिलंदा त मुंहिंजा कुझु न कुझु गुनाह घटिजंदा। यार फोग फ़क़ीर मां ॾाढो गुनाहगार माण्हू आहियां। हिकिड़ो गिरह बि लाल जो कोन खाधो अथमि। ख़बर नाहे त कॾहिं क़बर जो सॾु थिए। तूं चढ़ी वे बाबा, चढ़ी। ॾाढी ॾुखी चाढ़ी आहे फोग।
चङा भलाई कोन चढ़ी सघिया त मां कहिड़ी शइ आहियां। ईमान सलामत अथई त इहा चाढ़ी तूं चढ़ी वेंदे। बाबा साईं दातूअ खे ॻोठ वञण खां झलियो अथव छा? न बाबा, मूं त नाहे झलियो। ॾातू भली घुमंदो फिरंदो वरते, पर वेस फ़क़ीराणो न लाहे। दातू बाबा हल पंहिंजे ॻोठ, हली ॻोठ वारनि खे मुंहुं ॾेखारे अचो, हल। हा बाबा, मन खे मारे वत घुमंदो। बाबा ज़िक्र में रुगो वहदहू जो विर्द हुजई। वञ बाबा, मिली अच बचियल खाना सां ऐं ॻोठ वारनि खे वञ मुंहुं ॾेखारे अच। तॾो त खजी वियो, महिमान लाइ उताक में आहिन लाइ कोन। बचल खाना अञा सुधी घर कोन आयो। चल पुट, काॾे थो वञी? पंहिंजे मुस्तक़बिल जी तलाश में शहर थो वञा। वञी ॿारो करण ऐं उताक ते वेही माण्हुनि खे मानी खाराइण मुंहिंजो मुस्तक़बिल न आहे। तूं इहो त ॿुधा, तूं शहर कहिड़े कम सां थो वञी ऐं इहो बैग खणी छो थो वञी? अमां हेतिरा साल मां पढ़ियो आहियां ऐं मूंखे वकालत करणी आहे। इन जे लाइ मूंखे शहर में ई रहणो पवंदो। पर पुट, तोखां सिवा मुंहिंजो ऐं बचल खाने जो केरु आहे न? ही हेॾो सारो राज जो आहे तव्हांजो। मां बि पियो चकर हणंदुसि। अब्बा, बचल खाने खां पोइ तोखे त हिन राज सां मुंहुं ॾियणो आहे। न मां न, अमां मूंखे का ज़रूरत न आहे। तमां बोस्कीअ जा फटका ॿधी खट ते वेही वॾेरो बणिजी वठां इन जाइलनि जा फ़ैसिला कंदो। इहे लीमा ख़बर फोग कांडेरा सदाईं रुठल रहंदा। इन्हनि खे केर बि परचाए नथो सघे। इन जे करे मूंखे पंहिंजी वकालत ई करण जो त बहितर। सचल पुट, इहो तूं छा थो चई? बिरादरीअ जे भाइरनि लाइ तूं अहिड़ो कड़ो छो थो ॻाल्हाए? इन ई करे जो मां जाहिल न आहियां। इन जाहिलनि सां गॾु रही करे मां बि जाहिल बणिजी वियुसि। हिननि सां गॾु मां नथो रही सघां। मां तो ॾिस जाओ, मां शहर जो हिकु वॾो वकील थी वियुसि ऐं ज़िंदगी जी ज़रूरत जी हर शइ मूं वटि हूंदी आहे। हा पुट, तो वटि सभु कुझु हूंदो, पर मां ऐं बचल खान तो वटि कोन हूंदासीं। छो मां? तव्हां ॿई बि मूंसां गॾु शहर जे बंगले में हूंदव। तव्हांजी ख़िदमत जे लाइ खोड़ सारा नौकर हूंदा, गाॾियूं हूंदियूं, हर तरह जो सुख ऐं सुकून हूंदो आहे। मां बराबरि पुट, सभु कुझु हूंदो, पर असांजी इज़त करण वारो ही राज त कोन हूंदो। बचल खाने मां हिन ख़ूबसूरत बंगले जे जेल में कैद हूंदासीं। वाह मां वाह, ये बंगलनि में सभु माण्हू जेके रहनि था, ये सभु कैद में था रहनि। वाह। हा पुट, पंहिंजनि खां सिवा परे माण्हू अकेलो ई त गुज़ारींदो आहे। हिन जो मतिलबु आहे त मुंहिंजे मुस्तक़बिल खां वधीक तव्हांखे इहे ॻोठ जा जाहिल राज वारा पसंदि। ठीकु आहे, त पोइ तव्हां हिननि सां ई ख़ुशि रहो। पुट, तूं बि त राज सां गॾु सुठो लॻंदो। भली वञ, पंहिंजी ख़ुशी पूरी कर, पर तूं इहो न विसारजे, मां तोखे मां बणिजी पाली आहे। तूं जे परे बि हलियो वेंदे त मां पोती मेड़ करे तोखे परछाए वठी ईंदसि। अम्मा, का तोसां मुंहिंजी नाराज़गी थोरी आहे? मां त ईंदो रहंदुसि न। को मां घर छॾे थोरी थो वञा जो तूं ईअं? मुंहिंजे मुस्तक़बिल जो सुवाल आहे। तूं मुंहिंजो साथ न ॾींदी त पोइ केरु ॾींदो? भाउ खां मोकिलायो अथई। अम्मा, अदा खे ॿुधाईंदुसि त उहो वञण ई कोन ॾींदो। तूं ॿुधाए छॾिजांसि न। खाली हथ न वञ, मां तुंहिंजे लाइ कुझु पैसा खणी अचां।
ड्रामा सोप सीरियल मीरास जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विजिट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।